चाहते हैं कि सिंध में रवादारी रहे। उस ख्याल को लेके इस रवादारी मार्च को प्लान किया गया था। टीएलपी वालों का ये था कि वो जाके जो मार्च वाले लोग पहुंचेंगे तो वो इन लोगों को निशाना बनाएंगे, वो उनको मार भी सकते हैं। पुलिस टीएलपी को टो कर रहे हैं इस वक्त, तो ये उनके लिए इम्तिहान है कि वो मोहतरमा बेनजीर भुट्टो की लेगेसी फॉलो करेंगे या उनके कातलों की लेगेसी फॉलो करेंगे। दैट पीपल्स पार्टी हैज टू रियलाइज कि आप जो फ्लैग लेके चल रहे हो प्रोग्रेसिव पार्टी का, वो आपने ये चेक नहीं किया है कि उस फ्लैग का रंग उतर गया है। इसमें शक नहीं है कि इंतहा पसंदी बढ़ रही है। औरतों ने एक्चुअली उसकी कॉल दी थी, लड़कियों ने, औरतों ने मिलकर, और फिर उनके साथ बहुत सारे समाज के दूसरे लोग, स्कॉलर, उस्ताद और शागिर्द और बहुत से लोग शामिल थे जो कि पॉलिटिकली अवेयर भी थे और जो कि चाहते हैं कि सिंध में रवादारी रहे। उस ख्याल को लेके इस रवादारी मार्च को प्लान किया गया था। मैंने भी उनको ज्वाइन किया था वहाँ पे। यहाँ पे बहुत सारे मज़हब साथ रहते हैं, पीसफुल रहते हैं, और आज से नहीं, हज़ारों सालों से। हमने 1947 में बहुत कुछ खो दिया है। पहले यहाँ बहुत सा हमारा एक बहुत बड़ा तादाद यहाँ पे मजहबी बुनियादों पे बहुत से यहाँ के लोग माइग्रेट करके चले गए इंडिया से। तो सच इवेंट शुड नॉट रिपीट। एक तो ये हम सेंस दें क्योंकि अभी माइनॉरिटीज़ के अंदर खौफ है। जब से डॉक्टर शाहनवाज की एक्स्ट्रा जुडिशल किलिंग हुई है उमरकोट के अंदर, जिसकी सोशल मीडिया को लेके जिसको अक्यूज़ किया गया था और ब्लास्फेमी, तो उसके अंदर जो जो लोग नॉमिनेट हुए थे उनकी फैमिली की तरफ से एफआईआर में, क्योंकि गवर्नमेंट ने, पुलिस ने ये माना कि ये एक्स्ट्रा जुडिशल किलिंग है, उसकी कोई इन्वेस्टिगेशन नहीं हुई, उसे मिले बगैर उसके खिलाफ एफआईआर काटी गई। उस पर उनके एसएसपी के स्टेटमेंट्स हैं उमरकोट के, और फिर डीआईजी मीरपुर खास, जो कि आप देख सकते हैं उसमें एसएसपी मीरपुर खास, डीआईजी मीरपुर खास उमरकोट, ये वहाँ पे फ्लावर्स रिसीव करें। एसएसपी उमरकोट बगैर इन्वेस्टिगेशन के, बगैर मिले, बगैर समझे एक मॉब से कहता है कि मैंने उसके ऊपर जो एफआईआर दाखिल की है उसमें उसको ज़रूर फांसी हो गई। अब उसको ये पता भी नहीं है कि उसने क्या लिखा है, क्या कहा है। तो इस सब चीज़ों को लेके ये तय हुआ था कि ये मार्च की जाएगी। तो गवर्नमेंट को ये एहसास दिलाया जाएगा कि ये जो लोग हैं, इस तरह के जो लोग हैं जो ब्राइटर समाज चाहते हैं, अच्छा समाज चाहते हैं, वो आपसे डिमांड कर रहे हैं कि जिन जिन लोगों के खिलाफ एफआईआर हुई है उनको गिरफ्तार करें। और फिर उनमें जो सिंध गवर्नमेंट की सिटिंग, जो भी गवर्नमेंट है, उनका एक एमएनए है जो कि वो फूल वहाँ पे रिसीव कर रहा है, वहाँ पे मुबारकबाद दे रहा है एक्स्ट्रा जुडिशल किलिंग के लिए। तो एक डिमांड में ये भी था कि आप उस एमएनए को भी डीसीट करें, उससे पूछताछ करें। को इस पूरे मार्च को लीड करी थी सिंधु नवाज गांगरो और आलिया बख्शल, ये दो लेडीज हैं जो इसको लीड कर रही थी। और इसमें फिर बहुत सी और लेडीज ने इसको, वुमेन ने इसको ऑन किया और उन्होंने इसमें अपना आवाज डाला। इसमें सबसे पहले जो हमने इंटरनेट पे देखा, डॉक्टर सिंधु सोरठ और उनकी छोटी बहन अरेस्ट हुई, और वो दो लोग थी। वो तो 144 के जमरे में नहीं आता कि दो लोग जाएं आप उनको गिरफ्तार कर ले। पर जो मेरे सामने अरेस्ट हुए, इसमें सिंध के बहुत बड़े स्कॉलर जामी चांडियो, उनकी बेटी रोमा साहब, उनको गिरफ्तार किया गया। वहाँ पे बख्शल थलो हैं, ही वाज अ वेरी ब्रेव मैन, उसको गिरफ्तार किया। बहुत सारे साफियों को गिरफ्तार किया गया। 144 उन्होंने रात को ऑल एटर्न्स लगा दिया अनइन्फॉर्म्ड, हालांकि ये कुछ दिन पहले लगाया जाए। कोई बड़ी इमरजेंसी हो तो कोई अलग बात है, अब हम जैसे लोगों के लिए 144 लगा देना। और ये बड़ा सिलेक्टिव 144 था, इम्पोज किया उन्होंने शहर में। फिर मुझे मारना शुरू किया, और सो अनफॉर्चुनेट, तो जब वो मुझे मार रहे थे तो मजहबी नारे लगा रहे थे ताकि वो और पुलिस गैदर कर सकें। और उनमें कुछ लोग ऐसे भी थे जिन्होंने इस तरह के सिविल कपड़े पहने हुए थे, और वो इनिशियली प्रिटेंड कर रहे थे कि वो हमारे साथ मार्च में आ रहे हैं, वो नारेबाजी भी कर रहे थे। और उन्हीं के लोग, वो जो सिविल कपड़ों में थे, वो गवर्नमेंट के खिलाफ भी नारे लगा रहे थे, उकसा रहे थे ऑडियंस को। और फिर उन्होंने हमसे लड़ना भी शुरू किया। अब ये मैं आपको इंफॉर्मेशन दे रहा हूँ फ्रॉम सिस्टम, फ्रॉम गवर्नमेंट, इंक्लूडिंग पुलिस। वो ये था कि टीएलपी वालों का ये था कि वो जाके जब ये मार्च वाले लोग पहुंचेंगे तो वो इन लोगों को निशाना बनाएंगे, वो उनको मार भी सकते हैं। और कुछ और लोग
انجرڈ بھی ہو سکتا ہے کچھ مر بھی جائیں. اس لیول کی نوعیت کا حادثہ ہو سکتا ہے, یہ پاسبلٹی تھی کہ ون ریزن واز دیٹ کہ کیونکہ ٹی ایل پی اس لیول پہ جانے کا ارادہ رکھتی تھی. اور پھر میں نے دیکھے بھی صحیح وہاں پہ بہت سارے ان کے کارکن گاڑیوں میں جو کہ اس انتظار میں تھے کہ وہ یہ کریں. اس کا ہم نے ان کو جواب دیا تو وہ تو آپ کا کام ہے ان کو مینیج کرنا, اور ہم مارچ کرنے آ رہے ہیں تو آپ ہمیں مارچ کرنے دیں پیسفلی, ہم آپ اپنی ڈیمانڈس رکھ کے چلے جائیں گے, اور آپ جو بہتر کر سکتے ہو وہ مارچ کو کرنے دو. تو ٹیکنیکلی ان کو ایک پولیٹیشنز کی اور ایک سول لیول پہ ایک ٹیم بنانی تھی جو کہ اس مارچ کے آرگنائزر سے بات کرتی, اور انہوں نے, اگر مجھے پتا چلا, انہوں نے 1-2 کالز کی ہیں تو وہ کوئی اتنی سنجیدہ کالز نہیں تھیں, وہ بس ایک انفارم تھی کہ آپ نہیں کریں, شنگھائی کانفرنس ہو رہی ہے. تو اگر وہ بات کرتے پولیٹیکلی تو یہ بالکل پاسبل تھا, یہ ڈیٹ چینج ہو سکتی تھیں. تو اٹس اے فیلئر آف گورنمنٹ جنہوں نے اس لیول پہ بات نہیں کی. ان کے لیے امتحان ہے کہ وہ محترمہ بینظیر بھٹو کی لیگیسی فالو کریں گے یا ان کے قاتلوں کی لیگیسی فالو کریں گے, یہ تو ابھی ان پہ ڈیپینڈ کرتا ہے. اور پیپلز پارٹی کو یہ بھی سوچنا چاہیے کہ 144 کوئی اتنا بڑا جرم نہیں ہے. پیپلز پارٹی نے اپنے پولیٹیکل دور, اپوزیشن دور میں کتنے مارچ کیے ہیں جب 144 لگا ہوا تھا؟ کیا یہ جتنی بھی موومنٹ ہوئی تھی, وکیلوں کی موومنٹس ہوئی تھیں فوجی دوروں میں, آمرانہ دوروں میں, مشرف کے دور تک, آپ پچھلے جنرل سے لے کے یہاں تک ڈکٹیٹر سے آ جائیں, کیا اس وقت 144 نہیں لگایا جاتا تھا؟ وہ لگا دیتے تھے, پر کیا یہ مارچ کرنا چھوڑ دیتے تھے؟ آپ کا ایک رائٹ ہے, اور آپ پریس کلب پہ جا رہے ہیں اپنی بات کرنے, آپ کوئی پورے شہر کے اندر کوئی ہنگامہ بول رہے ہیں, آپ تو ایک جگہ پہ جمع ہو رہے ہیں. پیپلز پارٹی کے اندر لوگ ہیں وہ بالکل پروگریسو ہیں ایز این انڈیویجول, وہ یہ جو سب کچھ ہو رہا ہے وہ اس کو پسند نہیں کر رہے ہیں. میرے پاس بہت سے پولیٹیشین, پیپلز پارٹی کے پولیٹیشین, دوسرے پولیٹیشین, وہ آئے ہیں, they are saying sorry. I'm saying you don't need to be sorry, you have to only fix the system. پر جو پیپلز پارٹی اس وقت پالیسی پہ چل رہی ہے جس پہ ان لوگوں کی کچھ چل نہیں رہی ہے, ان کے ان انڈیویجولز کی چند, وہ جو ہے وہ بڑا انفارچونیٹ ہے. That پیپلز پارٹی has to realize کہ آپ جو فلیگ لے کے چل رہے ہو پروگریسو پارٹی کا, وہ آپ نے یہ چیک نہیں کیا ہے کہ اس فلیگ کا رنگ اتر گیا ہے. اس کو آپ سسپینڈ نہ سمجھیں, اس کو چھٹی پہ بھیجنا سمجھیں. ان کی تنخواہیں, ان کے پیٹرول, ان کی مراتیں ساری بحال ہیں. اگر آپ غور سے پڑھیں گے, جو لوگ قتل میں ملوث ہیں ڈاکٹر شاہ نواز کے, ایکسٹرا جوڈیشل کلنگ میں, ایس ایس پی سے لے کے ڈی آئی جی اور نیچی افسر, ان میں سے آپ دیکھیں کہ جو مین مکھ اوپر لوگ ہیں وہ بھی تک گرفتار ہی نہیں ہوئے. آپ اپنی پولیس کو بتائیں کہ آپ سب کی پولیس ہو, آپ کسی ایک فرقے کی پولیس کب سے بن گئے ہو؟ کہ وہ ٹی ایل پی کو ٹو کر رہے ہیں اس وقت, وہ کیونکہ ان کو یہ لگ رہا ہے کہ یہ جنونیت کے نعرے لگا کے ہم لوگ جمع کر سکتے ہیں, اور ہم اس جنون کے اندر جو مثال کے طور پہ اگر کسی بھی پولیس والے کے اندر ایسی فیل ہو کہ وہ اس پہ لاٹھی نہ برسائے, گولی نہ چلائے, اور ہو سکتا ہے وہ ان کو دے کے نہ مارے, تو چلو اس طرح کے نعرے مارتے ہیں اور پھر ان پہ اٹیک کرواتے ہیں. ان کو یہ فیل دیتے ہیں کہ یہ جو لوگ آئے ہیں یہ پیسفل نہیں ہیں, یہ کافر ہیں. اس طرح کا وہ سوچ ہے. آئی تھنک پولیس کے اندر, گورنمنٹ کے اندر یہ پالیسیز ہونی چاہیے کہ اگر ان کی پولیس فورس اس طرح کے تھاٹ کے اندر جا رہی ہے جو کہ بہت نیگیٹو ہے, جو کہ نقصان پہنچائے گا اس سماج کو, اور وہ پھر کسی سماج کی رکھوالی نہیں ہے, وہ تو خود خود ہی فیصلہ کر رہی ہے, بندوق اٹھا کے کسی کو مار رہی ہے, خود ہی بلیو کر رہی ہے. تو پھر ان کو کچھ ادارے بنانے چاہیے جو ان کے دماغوں کو فکس کریں, درست کریں, کچھ احساس پیدا کریں ان کے اندر. ظاہر ان کے پاس وردی ہے, بندوق ہے, تو they are feeling very powerful with this. اس میں ایک شک نہیں ہے کہ انتہا پسندی بڑھ رہی ہے, تبھی یہ رواداری مارچ ہو رہا ہے نا, اگر نہ ہوتی تو کیوں ہوتا. یہ سچ ہے, پریکٹیکل ریالٹی یہ ہے. میں یہ امید کرتا ہوں کہ آنے والے 10 سال ہمارے ڈارک نہ ہو, ہمارے آنے والے 10 سال برائٹ ہوں. جب ہم یونیورسٹی میں پڑھتے تھے تو طالبانائزیشن کا دور تھا, ان کے مدرسے یہاں بھی بنے تھے,
जमात दावा के भी लेटर ऑन बने थे, ये सब सिंध में हो चुका है। और हमने उस वक्त में म्यूजिक और हमारे यहाँ के इंडिजिनियस और लोकल शायरों की शायरियाँ गा के ही अपने समाज को हारमोनी में रखा था। हमारे पास आलिम होते थे और वो मस्जिदों में जाते थे, सादे से लोग थे जो मजहब व दीन को एक बड़े पोलाइट तरीके से एक उसका प्रचार करते थे। पर अब जो है वो हार्डकोर है, उन सबको हटा दिया गया है और उनके ऊपर एक और शिफ्ट बिठा दी गई है जो कि बड़ी खतरनाक सी शिफ्ट है। तो अब हम एक सेक्टेरियन फिरकावारियत और मजहबी जुनूनियत, इस पे हम नहीं करेंगे बर्दाश्त। ज़ाहिर हम अपने अपने लेवल पे अपनी आवाज़ उठाएंगे, वो गिटार उठा के करें, वो शायरी पढ़ के पढ़ें, गा के करें। तो आई थिंक हमें और पॉलिटिकल मोबिलाइजेशन करनी पड़ेगी। हमारे जो एक अच्छे मजहबी रहनुमा हैं उनको अपना रोल अदा करना पड़ेगा। बहुत सारी रीजंस हैं जो कि सरकार ने करने हैं, आप हम नहीं कर सकते, पर आप हम बात ज़रूर कर सकते हैं। हमें गवर्नमेंट से, मिनिस्टर से, पॉलिसी मेकर से, रियासत के इदारों से कॉन्स्टेंटली बात करनी चाहिए और उनको ये बताना चाहिए कि थिंग्स आर अलार्मिंग। और इट डजंट मीन कि वो हमारे लिए बस खराब होंगी, आपके लिए भी खराब होंगी। थैंक यू फॉर वॉचिंग द फुल वीडियो। आप में से बहुत से ऐसे लोग हैं जिन्होंने शायद हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब नहीं किया। सो इफ यू वांट टू सपोर्ट इंडिपेंडेंट जर्नलिज्म एंड वॉच मोर मीनिंगफुल कंटेंट, प्लीज सब्सक्राइब टू आवर यूट्यूब चैनल।